होला बाबा। हाँ भोजपुरी के सुपर स्टार खेसारी लाल यादव जी विधायकी के चुनाव लड़तनी। हाँ तरुआ का कहे चाहे? का कहे हाँ विधायकी में तो उहाँ के पर्चा भर दिल बानी। हाँ हाँ लेकिन उहाँ के असलियत एगो सुनावतानी सुन। रउआ असलियत जानतनी? हाँ हो तो सुनाई तो तनी। आवत रहले पर्चा भर के हाँ नदी के कान्हवार ध के। नदी किनारे से। हाँ पीछे पीछे वहाँ के मलकाइनो रहनी। अच्छा जब आवत रहनी तो एगो पनिया के अररिया में एगो मछरी लौकल। हाँ पनिया के अररिया में एगो मछरी लौकल तो खेसारी लाल भाई के बड़ा लालच धैलस मछली देख के। मछरी देख के। अच्छा अब वो मछरिया के गईले धरे खातिर हाँ दौड़ के आ टप गईले अरार में नीचा जाके मछरिया जैसे धर तारे हाँ तैसे छलबला के मछरिया गहिरा में भाग गई। गहरा पानी में भाग गई। हाँ अच्छा अब आके अरार के ऊपर अपना मलकिनी से कहल कौन चीज? जे अरे का कहल बारू। हाँ ओ अरे बाप रे बाप 5 गो कुटिया होई। इतना बढ़ रहा सियो? हाँ अच्छा दखनी हाँ ओकर देह तो हमरा लालच धैलस। हाँ अरे 5 गो कुटिया होई तो 3 गो हम खैती अच्छा आ 2 गो तू खैतू। अच्छा तो उहाँ के मलकाइन कहनी खेसारी भैया के। खेसारी भैया के हाँ जे हमारा ले बड़ खैनिहार हाँ मसाला पीसती हम कुटियती हम धोती मोजती हम बनैती हम तो कादन 2 गो खाए हाँ आ ई 3 गो यहाँ के चाही। कुछ ना करम तो। हाँ हाँ अरे हम ही 3 गो खाए तू 2 गो खाई खेसारी भाई के मेहरारू कहनी। हाँ अब है खेसारी लाल भाई कॉलेज रे तो हम मालिक नु हई हाँ पकड़े हम ही नु मछरिया। हम ही नु पकड़े हाँ तो हम 3 गो खाई ती आते 2 गो हाँ कॉलेज जे नानू ओंगा ना होई। हाँ चलो घर घर चलो वही जा हिसाब किताब कइल। ओही जुग हिसाब होई। हाँ अब घरे आइलो खाना बन गईल खाओ के आ सुतल लो हाँ सूत के आ बतियावता लो माने मछरिया ना बन रहा है। ना भाग गईल गहिरा में। मछली भाग गई। हाँ अच्छा अब ई है सूत के राती खानी आ लागल लो फरियावे हाँ तो कहले खेसारी लाल भाई हाँ अपना मलकिनी से हाँ जे सुनो जे पहले उठी हाँ उ 2 गो खाई अच्छा आ जे बाद में उठी उ 3 गो खाई। हाँ हाँ अब दोनों व्यक्ति सूत गइलो फरिया के। हाँ अब भाई सोचता रे खेसारी लाल भाई हाँ सोचल जे दादा अगर पहले हम उठतानी तो 2 गो नु भेटाई हाँ तो 3 गो मलकाइन के भेटा जाई। हाँ छोड़ो ना उठे हाँ अब वहाँ का मलकाइन सोचतानी जे दाना हम पहले उठतानी तो 2 गो भेटाई। मछली के पीस। हाँ छोड़ो हम ना उठे। हाँ अब यही हरा मुंसी लगा के सुतले वो लोग 9 बजता सवेरे 9 बज गए। हाँ हाँ गांव के लोग कहता जे रे दादा सजवे निमने खा के सुते हुए लो सुतुए लो पर्चा भर के आइल बालो। पर्चा भर के हुए लो बनौए लो हैं बना खा के सुतुए लो हैं। अब सवेरे उठ के हैं वोट मांगे के चाहिए। हाँ 9 बज गल सुतल बालो। सुतल बालो हाँ हैं तो कहता लोग होशियार भाई लोग गाँव में के हाँ जे रे ए बाबू तनी जाके देखबो सन जे काहे नहीं खेलो उठल। हाँ हाँ तब लड़का जाके कहता रे सन तो कहता रे लो जे आज बाप ई तो दुकावना बेरा के दोनों व्यक्ति फाइनल खत्म खत्म माने उठते ना हुई लो दोनों जना। हाँ हाँ
आ मुहला खानी मुंह बनौले रहे लो दुनु जाना। हाँ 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 हैं अब ए बाबू अब गांव के लोग बांस काटल मोहरफा बनावल हाँ कपड़ा उपड़ा बकायदे आई हाँ हाँ एक गो मोहरफा पर दुनु व्यक्ति के सुता दिहल गई। हाँ सुता के आइए गांव में के भाई लो लेके चलल गंगा तीर पर। हाँ जब गंगा तीर पर ले गईलो कौ जना ले गए रहे लो? अरे बाप रे बाप पहले 32 जना कादन लागत रहे हैं तो ओई में 8 जना लाग रहे। अच्छा लेके जब गईलो वो जुकान हमारा 50 सजा गई हाँ अनि चीता सजा गई। हाँ हाँ चीता जब सजा गई दोनों व्यक्ति को उठा के चीता पर धरा गई। तब वो मैंने हारा होसी लोग टूटत नहीं। ना दादा हो जा उठनी आकी हमारा दुइये गो भेटाई। मछली के पीस भेटाई। अब दोनों व्यक्ति वही गान सोचा था लो भले जोर जाए तो का हो लेकिन मछली के पीस 3 गो खाए। लेकिन मछली खाए तो 3 गो खाए। हाँ अब ए दादा का करता लो अब पचकर्मा कह के आगी धरा दिहलो चीता में। हाँ आगी धरा दिहलो चीता में खेसारी लाल भाई के मुंह पर के छाला जोर गई छाती पर के छाला जब गिरे लागो हाँ तब मौगी के अपना मलकाइन के बहिया धो के कहत रहे भाग बुजरी ते ही 3 गो खाई हाँ हम 2 गो खाए। हमी 2 गो खाए। हाँ चल बाकी दादा रे आगे से जान बचाओ बुजरी। चल चलो ना चुनाव लड़े के बाद। हाँ चुनाव लड़े के बाद कालिए के पर्चा भरले बानी। अच्छा आ 5 जना जन पचकारमा कइले रहलो तारा लोग के कौन हाल भइल? अब जब कहता रे सारे भैया हाँ जे 2 गो हम खाए में 3 जना के ते खाई। ते खाई है हाँ और 5 जनवा 5 जना गई रहलो 4 जना कान्हवा लगौले रहलो हाँ आ 1 जना आ 1 जना आगी कुदारी लले रहले। हाँ अब वो लोग के 5 जना के हवा खराब बा। हाँ कि 2 जना के ही खाइए। आही बा 5 जना बोले बनी सोन 3 जना के ई खाइए आ 2 जना के ऊ खाई। तो भूत बन गइल लो। भूत बन गइलो भाई लो लागल भागे लागल पीछे से दो। अब पीछे से ये लोग के भइरे जे कब घरवा में लुका जाई जाओ। हाँ हाँ हैं अब ऊ भाई कहत लो अरे चोहे तो तारे सन भागो सारे हाँ भाग के लुका सन जान बचावो सन। हाँ तो हमार कहानी समाप्त तो होला बाबा। हाँ तो ई बताई इतना बुद्धि रहे हुआ के लगे हाँ हो तब का वहाँ के विधायक बन के अपना प्रखंड के नाम रोशन करे। हाँ तो यही गानो वहाँ के बतावो हाँ? जे का करत रहनी पहले वहाँ के बाजा बजावत रहनी हाँ आ बाजा से तो ब्यास हो गईनी अब ब्याह से विधायक होता नहीं। अब विधायक होतानी हाँ आ वहाँ के कुछ दिन फिल्मों बनवनी। तो भैया कहानी कैसा लागल? एगो ई कहानी रहला रियल घटना ना रहला। जे भी आरजेडी के लवर बा जे भी खेसारी भैया के लवर बा गलत ना सोचम लो। ई एगो कहानी बा। थैंक यू सो मच।